अरे ना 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 रुक जो पदुआ के पोता ही इतना मोट के पिचकारी हमरा बुढ़े में घुसाई बेकार रुक जो फाट जाई ना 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 हम तो घुसाइबे कर हम बहुत दिन बाद बैठले बारू फाटो चाहे ना फाटो हम तो पूरा पिचकारी घुसा देम काहे कि होली आइल बा आप ई होली में ना मानम का जने फिर अगला साल मिलबू कि ना मिलबू ई होली में तो पूरा घुसा देम पिचकारी। हाँ भाई लोग होली में भौजाई ना रंडी के चुची हो गई केहू आदमी आके दबा देवता तो केहू आदमी पिचकारी उठा के घुसा देवता के पिचकारी रंग देनी साया साड़ी का है। देखा भाई लोग होली हवे प्यार मोहब्बत के त्योहार मिलजुल के बड़ छोट मनावेला हम जानता नहीं हम मनैले बानी होली बहुत सुंदर त्योहार है बहुत अच्छा त्योहार है। हम देखले बानी कि हर छोटा आदमी अपना से बड़ आदमी के चरण में माने गोर में रंग लगावेला ओकरा बाद ओकरा माथा पर चाहे गाल में तनी मनी लगा देवेला ओकरा बाद गले मिलेला बड़ा प्यार से। लेकिन होली के मतलब ऐसा बिल्कुल ना सरवा चोली में डाला तो लहंगा में रंग डालता तो लहंगा से रंग चुहता तो लहंगा से माल चुहता भाई जो देखने से साफ बदलाव करके छोड़ दिले बा भोजपुरी के संस्कृति के। भाई लोग भोजपुरी के आदर और मतलब कि जो कल्चर बा सब बहुत फेमस बा हर जगह बड़ छोट के इज्जत बा। लेकिन हई सरवा लोग एकदम भोजपुरी के मतलब कि भाषा के नाश के रख दिले बा। ई सब के साफ समझ जा कि हर बात में हर मतलब के एक गंदा वर्ड निकाल दिले बा एकदम मतलब कुछ समझ में ना आवेला सरवा की कहा जाई कहा ना जाई बात एकदम बुरा बहुत गलत होका था एकरा के रोके को होई ना तो सरवा हमनी के समाज बिल्कुल बदनाम हो जाई बर्बाद हो जाई। भइल बाटे हमर शादी बसिया ता हमर पर शादी। हाँ अब एकरा से मिला जब से भइल बा एकर शादी बसियाता एकर प्रसादी बहिन चोद अब एकर गुड़ ना प्रसादी हो गई। कहतिया कि भतरा से भर नहीं मनवा सखी आ यरवे नसेला मोर बिछौना सखी। जब सब बात अपने कहता रे मतलब कि एकर भतार से मन न भरेला तो ही अपना यार से मतलब देवरे से काम चलवा लेवता चाहे यरवे से काम चलवा लेवता। तब बताओ जब एकर काम चलिए जाता तो हमनी के बतावला से का फायदा बा चलवावा पहन यही तरह काम चलवावा। पीके आवेला तो देवेले गाड़ी ठीक है आवेला तो देवेले गाड़ी तो गाड़ी ना देबू तो गाड़ी तो देबे करी।